तिन्ने देवतें अपनी शक्ति कन्नै, ओह्दे तिन्न पत्ते होंदे। शंकर भगवान उप्पर चढ़दे। कोटि कन्या दान करने दा जेह्ड़ा फल मिलदा, ओह् इक बिल पत्तर चाढ़ने कन्नै लब्भी जंदा। क्योंकि बिल वृक्ष दे विच, ओह् बिल पत्तर फिर भगवान दे चढ़ाया, शंकर बाबा खुश होई गे, महादेव खुश होई गे। इंदे च कोई बी कोई कीमती चीज है नहीं, सारियां लब्भी जंदियां, सस्तियां, मुफ्त लब्भी जंदियां। पानी मुफ्त लब्भी जंदा, द्रुब्बां मुफ्त लब्भी जंदियां। दिक्खो, शिव जी दी पूजा किन्नी आसान पूजा ऐ। भंग मुफ्त लब्भी जंदी, क्योंकि ठंडी होंदी ऐ, शिव जी उप्पर ठंडी चीज चढ़दी। अक, धतूरा, शमी, बिलपत्र। ते जे बंदा कदे भोले बाबा गी दुद्ध दा स्नान कराई ओड़े, घ्यो दा स्नान कराई ओड़े, दहीं दा स्नान कराई ओड़े, मखीर दा स्नान कराई ओड़े, शक्कर दा स्नान कराई ओड़े, ते महाराज जी फिर मौज गै बक्खरी होई जंदी। पितर साढ़े प्रसन्न होई जंदे। अस चाढ़ा दे शिव जी उप्पर होन्ने आं, पितर खुश होआ दे होंदे। शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई एह् लेआ सपुत्तर जम्मेआ, जेह्ड़ा पंचामृत कन्नै महादेव दी पूजा करा। अस महादेव दी पूजा करा दे आं, देवतें गी अमृत पीने गी मिला। नारायण। उस्सा समें जिसलै शंकर बाबा दी पूजा होई गेई, शंकर बाबा प्रसन्न होए, आखन लगे, "ब्रह्मा विष्णु, मैं थुआड़ी पूजा पर खुश होई गेआ, कोई वरदान मंगो।" ब्रह्मा विष्णु आखन लगे, "महादेव, अज्ज पैह्ली बारी असें थुआड़ी पूजा कीती ऐ। अज्ज आह्ले दिना दा नां शिवरात्रि होवे। शिवरात्रि तुसें सब व्रतें च प्यारी होवे।" भगवान महादेव ने आखेआ, "जाओ ब्रह्मा विष्णु, जेह्ड़ा अज्ज आह्ला दिन ऐ, शिवरात्रि दा दिन, मिगी सारे व्रतें कोलू प्रिय व्रत होग। जेह्ड़ा बंदा शिवरात्रि गी मेरी चार पूजा करी ओड़े, उसी साल दी पूजा दा फल प्राप्त होई जाग।" रात्रि च चार पैर होंदे। शिवरात्रि दा विधान ऐ कि चार पूजा भगवान शंकर दियां करनियां। पूजा करने कन्नै इंसान दा दलिद्दर दूर होंदा। पूजा करने कन्नै इंसान दे दुख, कष्ट, कलेश दूर होंदे। और पूजा करने कन्नै इंसान उप्पर देवी देवतें दी किरपा होंदी। तो उस्सा समें उस दिना दा नां पेई गेआ शिवरात्रि। शंकर बाबा ने आखेआ, "जाओ ब्रह्मा विष्णु, तुस मेरे गै रूप ओ, मैं गै ईश्वर आं, मैं गै परमात्मा, मैं गै।" शिव जी ने देना शुरू ब्रह्मा विष्णु गी। शंकर भगवान आखदे, "उसलै मैं होना, मेरा कोई आदि अंत नहीं है। केई ब्रह्मंड मेरे दे विच समाए दे ने। जिसलै मेरे मना च इच्छा ते उस्सा समें मेरे इक दे गै दो रूप होई जंदे। अद्धा रूप जेह्ड़ा ओह् पार्वती दा होई जंदा ते अद्धा रूप जेह्ड़ा ओह् शंकर भगवान।"